वो बहुत ध्यान से सुनी रहते और जकरा अगर नहीं सुनना छै तो माइक नो कर दो तो नहीं सुनतो। अभी तक जे सुनलो तो वो अंग महाजनपद, अंग जनपद के इतिहास सुन लो, अंगिका साहित्य और इतिहास के बारे में नहीं सुनलो। सही बात, चलो। और हम चाहे छी कि अंगिका साहित्य और इतिहास के बारे में जानो। कहने कि अंग जनपद निश्चित रूप से जब देश चले महाभारत में तो विस्तृत तो होबे करते। एक संक्षेप में जानिला कि अंग के नाम बलि के जे पुत्र छले अंग, वहाँ अपनो नामों पर उ ई देश के नाम करल। और उ देश चार भाई छले, कलिंग भी छले, ई सब सब भैये छले, लेकिन बड़ो भाई छले ते इतना अनुशासन छले कि जे एक बात बोली देते उस चारों भाई मान छे। तो हम सवाल छे कि अंग ना अश्वमेध यज्ञ करना छले और पूरे पृथ्वी का जीती कर करना छले, तो सोचा पारो कि तखनी तो एक मतलब पूरे पृथ्वी जीती लगे तो अंगिका पूरे पृथ्वी में नहीं हुआ पार। अंगिका के एक सीमित क्षेत्र छे, लेकिन अंगिका के कोई महाजनपद छले तो कहो कि अंगिका कहना चारों तरफ फैलले है, हमरा जरूर जाने लेना चाहिए। जब वो अंग ना अश्वमेध करी के पूरी पृथ्वी का जीता थे तो छोड़ी दो, हम वहां से बात के बाद भाषा के बात छोड़ दो। कलिंग के नाम जब सुन लो, अशोक और कलिंग के बीच अनंत पदन पद्मनाभन इनके बीच युद्ध हो रहा, 1.5 लाख मार लो कलिंग के सैनिक और 1 लाख।